रोशनी की कहानी। कहनी बतिया सुनो ये सोइया छोड़िया वो पटना। कहनी बतिया सुनो ये सोइया छोड़िया वो पटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। गंदा गंदा सीन मोबाइल में देखावता। पावता अकेले जहाँ हमके पहुँचियावता। गंदा गंदा सीन मोबाइल में देखावता। पावता अकेले जहाँ हमके पहुँचियावता। खाली रटना साचे कहतानी खाली रहता ओकरे रटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजी घटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजी घटना। सिहरता देह जब फेरता के हाथ हो। केहू से तन को नहीं खेडेरात हो। सिहरता देह जब फेरता के हाथ हो। केहू से तन को नहीं खेडेरात हो। रहता घुसल घरवा में खाली कहता के सटना। रहता घुसल घरवा में खाली कहता के सटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मित्रा चौक बेतिया। सोइया धीरज देवरा हाथ पार कदी। जेके नीरज रोज देखावा टाटे गड्डी। सोइया धीरज देवरा हाथ पार कदी। जेके सुनील रोज देखावा टाटे गड्डी। कहता परमोद हाली हटावा चोली के अपना ढकना। कहता परमोद हाली हटावा चोली के अपना ढकना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। कहनी बतिया सुना ये सैया छोड़िया व पटना। कहनी बतिया सुना ये सैया छोड़िया व पटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना। देवरा भइल बा ढोढ़ी चटना घर में करता रोजे घटना।